हज़रत सूफ़ी शहनशाह रखियल शाह बादशाह रहमतुल्लाह अलैह जा कलाम तव्हां मौसीकी में हलिया आहिनि। तक़रीबन सूफ़ियाणो राग, सूफ़ियाणो कलाम तमामु सूफ़ी रागिन ॻायो आहे। असां बग़ैर मौसीकी जे असां उहे पैगाम इन्हनि बुज़ुर्ग हस्तियुनि जो, शाह अब्दुल लतीफ़ भिटाई हुजे, बाबा बुल्ले शाह हुजे, या जेको जेको असां ख़िदमत थींदी इंशाअल्लाह कंदासीं। त हज़रत रखियल शाह जो ॾींहुं असां बग़ैर मौसीकी जे तव्हांखे ॿुधायूं था, जीअं हर माण्हू ॿुधी सघे जेको मौसीकी नथो ॿुधे ऐं मौसीकी खां परे आहे। त हिननि बुज़ुर्गनि अल्लाह सां इश्क जी हिकिड़ी अहिड़ी राह, अहिड़ा उहे बैत जे ज़रिए दीन जी ख़िदमत कई आहे जेके आम माण्हू बि सम्झी सघे, ख़ासि बि सम्झी सघे, पर असां इन तरफ़ असांजी तवजो घटि हूंदी आहे। अचो त तव्हांखे ॿुधायूं हज़रत सूफ़ी रखियल शाह बादशाह जो ही कलाम। ज़हूरो इश्क जो ज़ाहिर कई सालिक सवें सम्झनि, ॾुख ऐं दर्द तन दिलि में मस्तीअ जी मौज मंझि खाॼनि। किथे आदम शीस नबी, किथे नूह तूफ़ानी राज़ रबी, किथे इब्राहिम आड़ाह ज़बी, अहिड़ी आज़माइश दर दोस्तनि। किथे ज़करिया, किथे यहया, किथे मूसा कोह तूर वहवा, किथे इलियास ते ईसा सख़्ती आरिफ सिर ते सन। किथे यूसुफ किनआनी, किथे मिस्र बाज़ार ग़ुलामी, किथे याकूब गिरयानी, ॿुझो तुंहिंजो राज़ कीअं से लहनि। ख़तम नबियनि जो पैवंद आयो अरबी थी अहमद, दर्द वदन जो दिलबंद इहो अहद ॿियो न चवनि। ज़ाहिर ज़हूर ज़िलज़िला, आशिक़ ॾिसो ही करबला, प्यारा रब जा बेशक भला, इश्क जो नाज़ आयो शहीदनि। रखियल अनल हक़ कीअं न चवी, समायो सिर सॼो तो में, मरी मंसूर जान पवी, पिरीअ खे था पाण परझ।